दूध लेवइया मन कर जाबे नहीं, त वो दूध लेवइया ह दूध बेचइया ल का पूछथे, "पानी मिलाहस का?" त कइसे हो जाही पानी मिला के? तोला दूध ल कोनो बेच दिही त मर जाबे, पीबे तो पानी मिलाए वाला दूध ल। अउ शराब ला आदमी कइसे पीथे? पानी मिला मिला के पीथे, मिला मिला के पीथे। शराब ला घलो बिना पानी मिलाए पी अउ जल्दी मर। मैं नहीं कहत हंव, शराबे में लिखाय हे भाई। वो शराब में लिखाय रथे, एला पीने वाला जल्दी मर जाथे कहिके। बोलो शंकर भगवान की। हाँ? गांजा, बीड़ी, सिगरेट पीने वाला ल कभू बुढ़ापा नहीं आय, बतात हंव। सुने भांचा? हाँ। जे गांजा पियथे रोज ना, बीड़ी पियथे रोज ना, शराब पियथे रोज ना, सिगरेट पियथे रोज ना, ओला बुढ़ापा नहीं आय। काबर जानथस? वो जवानी में मर जाथे गा। बोलो शंकर भगवान की जय। एक झन चाय वाला ह चाय पियत होटल में बइठे रहा। त एक झन चाय वाला चाय पियत होटल में बइठे रहा, तेकर बगल में एक झन शराबी घलो बइठे रहा। हाँ। त वो चाय वाला चाय पियत पियत, "छी!" अइसे किहिस गा। त वो शराबी कथे, "क्यों, सर्दी लगी है क्या?" चाय पियइया कथे, "हव भइया, सर्दी लगे हे गा, गोली खा डरेंव, नी माढ़िस, सिरप पी डरेंव, नी माढ़िस, इंजेक्शन लगवा डरेंव, नी माढ़िस।" त वो शराबी कथे, "भइया, ये गोली सिरप टॉनिक में माढ़ने वाला नहीं है, मेरे पास एक पौवा रखा है, एक पौवा पी लो, सर्दी चली जाएगी, चली जाएगी, चली जाएगी।" चाय वाला कथे, "का शराब पिए ले सर्दी चल दिही?" "अरे पगला, मैंने शराब पिया, मेरा क्या क्या नहीं चला गया। मेरी बाई मुझे छोड़ के चली गई, मेरे माँ बाप मुझे छोड़कर चले गए, मेरा इज्जत चला गया, सम्मान चला गया, पैसा चला गया, सब कुछ चला गया। क्या तेरी सर्दी नहीं जाएगी? पी ले, पी ले।" चाय वाला कथे, "तोर पाँव परत हंव दादा, मैं निकले, मैं निकले।" बोलो शंकर भगवान की जय। झन खा, झन खा, झन खा, माखुर ला झन खा। कतको समझाइस दाई ददा हा, तभो ले नी मानिस टूरा। अब गला म होगे कैंसर, डॉक्टर काटे हे, 2 लाख रुपया लाग गे, खटिया म परे हे, हाय हाय करत। अब कइसे करबे ले त बता। त दाई ददा के समझाय ल घलो समझ जाव गा, माखुर म झन झपाव, मंजन म झन झपाव, ये जिंदगी बड़ा कीमती हे, भगवान के अनमोल देन हे, एला सुंदर रखो, सुरक्षित रखो, बढ़िया रखो, जीवन साथ रही। बोलो सियावर रामचंद्र की जय। घरवाली समझाथे, "झन पी, झन पी, झन पी, खेखर्रा, ये बीड़ी ल झन पी।" रात दिन बीड़ी ला पियथे अउ खेरेर खेरेर खांसथे। टीबी बीमारी होगे, टीबी बीमारी होगे, त परे हे डोकरा खटिया में। अउ खटिया में परे परे सोचत हे, "काय करंव, कइसे करंव?" अउ काय करबे? तोर आखिरी आगे हे, तोर केरा पान बंधाही। बोलो शंकर भगवान की जय। मैं तुमन ला कहत हंव, दीदी मन ला, समझाव अपन घरवाला ला। सुने, तुमन समझाव, ए चेपटी ल झन पी चेपटा, ए चेपटी ल झन पी चेपटा। ते मोला बिहाव करके लाने रहे चेपटा, तोर गाल ह बने फोंडा फोंडा दिखत रही चेपटा। अउ जब ले ए चेपटी ल पिए के चालू करे हस चेपटा, तब ले तोर गाल ह चेपटा गे हवे चेपटा। ए चेपटी ल झन पी चेपटा, ए चेपटी ल झन पी चेपटा। अइसे कहि तुमन समझाव ना। बोलो राधे राधे। राधे राधे। लोग कहते हैं मैं शराबी हूँ। वाह। त कस गा ते शराब पीबे त तोला शराबी नहीं कही त का अमृत पियइया कही? शराब पीने वाला ल शराबी कथे, माखुर खइया ल माखुर खइया कथे, बीड़ी पियइया ल बीड़ी पियइया कथे, गांजा पीथे तेला गंजहा कथे। अरे भाई, जेहा जइसे काम करथे वइसने ओकर नाम बनथे। शराब ल छोड़ दे, जीवन तोर सुरक्षित हो जही, लंबा जिंदगी जीबे। बोलो सियावर रामचंद्र की जय। एक झन माई लोगिन हा बिचारी गरीब रहा, तेहा टंगिया ल धर के खाना बनाए के बेरा हे रवि, ओ लकड़ी ल चीरत रहय, फर्रास, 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 फर्रास। घाम के बेरा हे, थरथरा गे रहय पसीना में। ओती ले ओकर मंदवा घर वाला आइस पियक्कड़ ह। ए छबीली, अइसे कहाथे। ए छबीली, मेरे लिए खाना लाओ। ओकर घर वाली कथे, ले ना जी, एक कनक टाइम हे, ए दे लकड़ी ल चीरत हों, तहन चूल्हा म लेग के धराहूं, आगी ल बारहूं, तोर बर भात ला रांधहूं, तहन खवाहूं। अब भड़क गे ओकर मंदवा, इतना देर हो गया, मेरे लिए खाना नहीं बनाई है, आज तुझे नहीं छोड़ूंगा रे। दौड़िस अपन घर वाली बर गा। ओकर घर वाली कथे, तोर बर सूत के उठ के चाहा बनाओ, 9 बजे नाश्ता बनाओ, 12 बजे भात बनाओ, खेत जाओ, लकड़ी चीरो, सब बुता ल मैं करों। अइस टंगिया ल धर के दौड़िस अपन घर वाला बर गीत। ओकर घर वाला कथे, आज नी बांचों दादा, किहिस पल्ला भागिस ओ। सुने, ओकर बिहान दिन ले ओकर घर वाला चेत गे, शराब पीना बंद, काम करना चालू, घर वाली ल सुंदर मया करे। त बहिनी मन ला कथों, कभू कभू दुर्गा के रूप में घलो आ जाय करो, काली के रूप में घलो आ जाय करो। महिषासुर ला समझाना भी तो जरूरी हे ना। बोलो महिषासुर मर्दनी मैया की जय। बने बने चीज ला खाय करो गा। मछरी ल खा के काय करबे कथे। अच्छा, मछरी काला खाथे? चलो बताओ जी, मछरी काला खाथे? तरिया म जाके देखबे, का थूकबे नहीं, गप ले मछरी खा देथे। एती ले फोर्स मारबे, डालडा बरोबर गिरथे, लब ले मछरी खाथे। तेला गप ले आदमी खा देथे। मछरी ल गा। ओ मरे हे तेला लानथे, ओला भुंजवावथे, ओला बघारथे, तहन ओला खवाथे। सोच लो, मछरी काला खाथे तेला ते झन खा। बोलो शंकर भगवान की जय। सूरा, सूरा, सूरा गा, सूरा काला खाथे? छी रे। ओ छुरा खाथे, ते सूरा ला आदमी खाथे। अतक भगवान बनाए हे, तेला खा ना गा। सुंदर सुंदर चीज बनाए हे, तेला खा। त नहीं, ओ सूरा ला 200-300 रुपया किलो में लेके लाही, ओला भुंजवा के, बघार के, ओला खाही। भगवान बढ़िया तोर बर सुंदर सुंदर मेवा मिष्ठान बनाए हे, तेला खा। साग सब्जी बनाए हे, तेला खा। चौर दार बनाए हे, तेला खा। फेर वो सूरा ल झन खा। बोलो शंकर भगवान की जय। आज आदमी मन अपन खान पान ला बिगाड़ डरिस, बता। बिगड़ गे खान पान। भगवान हमर बर दार बनइस, भाजी बनइस, आलू बनइस, गोभी बनइस, बरी बनइस, मुनगा बनइस, तोरई बनइस, मखना बनइस, सब बनइस। लेकिन अतका ल आदमी हा खाय बर नी झपा। बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर चीज बनाए हे, तेमन ला खा ना रे भइया। त जब खाही गलत सलत खान पान करही, जइसे खाय अन्न तइसे होय मन, अउ जइसे पीबे पानी ओइसने बोलबे बानी। बोलो महाकाल भगवान की जय। एक झन बबा ल पूछे हंव, का साग हे बबा? बबा कथे कुकरी। डोकरी महारी मुठिया ल धर के निकलिस गा घुनघुट। हाँ, बता दूं तोर पत्ती ला। खाय बर पटवा भाजी, अब बताय बर कुकरी। कभू बिचारा मांस मछरी नी खाय, तेला कुकरी बतात हस। डोकरा कथे मजाक करत हंव वो। मजाक करबे इसने? मजाकिया सन मजाक कर। अब जे खाय पिए नहीं तेकर कर मजाक करके काय करबे? बोलो राधे राधे। राधे राधे। कांदा खा। हाँ, कांदा खा। भगवान कांदा बनाए हे। बड़े बड़े साधु संत ऋषि मुनि महात्मा मन जंगल में तपस्या करे, कंद मूल फल ला खा के बलवान रहय, बलिष्ठ रहय। लेकिन आज हमन हा अतेक खराब खराब चीज ला खावत हन, त फेर पूछ मत। आदमी हा मछरी खावत हे, कुकरी खावत हे, अंडा ल खावत हे। अब एमे ताकत नइ हे बतात हंव, जतका कांदा म ताकत हे। एकर सेती बड़े बड़े साधु संत मन हा कंद मूल फल ला खा के तपस्या करिस। मैं तो कथों, आज भी कांदा खा, शंकर कांदा खा, राम कांदा खा, आप बॉडी बिल्डर बन जा। बोलो शंकर भगवान की जय।